अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। वन्नज्मि इज़ा हवा मा ضل साहिबुकुम वमा गवा। कसम आहे तारे जो जॾहिं इहो विहामी वियो तव्हांजो संगती न कि सिधे रस्ते खां थिड़ियो आहे ऐं न ग़लत राह ते लॻो आहे। वमा यंतिक़ु अनिल हवा इन हुवा इल्ला वह्युन यूहा अल्लमहु शदीदुल क़ुवा ज़ू मिर्रतिन फस्तवा। हू पंहिंजी ख़्वाहिश विचां नथो ॻाल्हाए। इहो त वही आहे जेको मथिस कयो थो वञे। हिन खे त ज़बरदस्त ताक़त वारे सेखारियो आहे जेको वॾी दानाईअ वारो आहे। हू अची आॾो बीठो। वहुव बिलउफ़ुक़िल अअला सुम्म दना फतदल्ला फकान क़ाब क़ौसैन औ अदना फअौहा इला अब्दिही मा औहा। जॾहिं जो मथां उफ़क़ ते हुयो पोइ वेझो आयो ऐं मथे लड़की बीठो तां जो ॿिनि कमानुनि जेतिरो या अञा घटि मुफ़ासिलो वञी बचियो। तॾहिं हुन अल्लाह जे बाने खे वही कयो जेको बि वही करणो होसि। मा कज़बल फुआदु मा रआ अफतुमारूनहु अला मा यरा वलक़द रआहु नज़लतन उख़रा। नज़र जेकी ॾिठो दिल उन में कूड़ न मिलायो। पोइ छा तव्हां साणस इन ॻाल्हि ते जहिड़ो करियो था जंहिंखे हू अखियुनि सां ॾिसे थो। इन्द सिदरतिल मुंतहा इन्दहा जन्नतुल मअवा। ऐं वरी ॿिए भेरे बि हुन खेसि सिदरतुल मुंतहा वटि लहंदे ॾिठो जंहिंजे भर में रहण वारी जन्नत आहे। इज़ यग़शा सिदरत मा यग़शा मा ज़ाग़ल बसरु वमा तग़ा लक़द रआ मिन आयाति रब्बिहिल कुबरा। उन वक़्तु ॿेर जे वण ते छांइजी रहियो हो जेकी छांइजी रहियो हो न कि अखि चुंझजी वई ऐं न हद खां टपी वई ऐं हुन पंहिंजे रब जूं वॾियूं वॾियूं निशानियूं ॾिठियूं। अफ़रअयतुमुल लात वल उज़्ज़ा वमनात अत्थालिसतल उख़रा अलकुमुज़ ज़करु वलहुल उन्सा तिल्क इज़न क़िस्मतुन ज़ीज़ा। ॿुधायो त तव्हां लात ऐं उज़्ज़ा ऐं टी जेका मनात देवी आहे उन्हनि जी हक़ीक़त ते बि को गौर कयो आहे। छा पुट तव्हां लाइ आहिनि ऐं धीअर अल्लाह लाइ? इहा त पोइ ॾाढी बेढंगी विरासत थी। इन हिय इल्ला अस्माउन सम्मैतुमूहा अंतुम व आबाउकुम मा अंज़लल्लाहु बिहा मिन सुल्तान इन यत्तबिऊन इल्ला ज़न्न वमा तहवल अन्फुस वलक़द जाअहुम मिन रब्बिहिमुल हुदा। इहे त फ़क़त के नाला आहिनि जेके तव्हां ऐं तव्हांजे अबनि ॾाॾनि खणी रखिया आहिनि। अल्लाह इन्हनि लाइ का सनद नाज़िल न कई आहे। हक़ीक़त में त माण्हू प्यारगो वहमन गुमाननि ते हलनि ऐं नफ़्सनि जी ख़्वाहिशनि जा मुरीद बणियल आहिनि जॾहिं त संदन रब वटनि हिदायत अची चुकी आहे। अम लिल इंसानि मा तमन्ना फलिल्लाहिल आखिरतु वल ऊला। इंसान लाइ हक़ इहो आहे छा जंहिंजी हू अजाई सद करे
आख़िरत तोड़े दुनिया जो मालिक त अल्लाह आहे। وكم من ملك في السماوات لا تغني شفاعتهم شيئا إلا من بعد أن يأذن الله لمن يشاء ويرضى। आसमाननि में घणाई मलाइक मौजूद आहिनि, उन्हनि जी शिफ़ात कंहिं बि कम नथी अची सघे जेसी ताईं अल्लाह कंहिं अहिड़े शख़्स जे हक़ में उन जी इजाज़त न ॾिए जंहिं लाइ हू का दरख़्वास्त ॿुधणु घुरे ऐं उनखे पसंदि करे। إن الذين لا يؤمنون بالآخرة ليسمون الملائكة تسمية الأنثى وما لهم به من علم إن يتبعون إلا الظن وإن الظن لا يغني من الحق شيئا। पर जेकी माण्हू आख़िरत खे नथा मञीन उहे मलाइकनि खे देवियुनि जे नालनि सां था सॾीनि, हालांकि इन मामले जो खेनि को बि इल्मु कोन्हे। हू रुगो अनुमान था कढनि ऐं अनुमान हक़ीक़त जी जाइ ते को बि कमु नथो रही सघे। فأعرض عمن تولى عن ذكرنا ولم يرد إلا الحياة الدنيا ذلك مبلغهم من العلم إن ربك هو أعلم بمن ضل عن سبيله وهو أعلم بمن اهتدى। सोए नबी जेको शख़्स असांजे हुकमनि खां मुंहुं फेरे थो ऐं रुगो दुनिया जी ज़िंदगी जी तलब अथसि उनखे संदसि हाल ते छॾे ॾे। इन्हनि माण्हुनि जे इल्म जी पहुच बस एतिरी आहे। इहा ॻाल्हि तुंहिंजो रब ई वधीक ॼाणे थो त संदसि रस्ते खां केरु छिड़ी वियो आहे ऐं इहो बि उहो ई सभ खां वधीक ॼाणे थो त सिधे रस्ते ते केरु आहे। ولله ما في السماوات وما في الأرض ليجزي الذين أساءوا بما عملوا ويجزي الذين أحسنوا بالحسنى الذين يجتنبون كبائر الإثم والفواحش إلا اللمم إن ربك واسع المغفرة هو أعلم بكم إذ أنشأكم من الأرض وإذ أنتم أجنة في بطون أمهاتكم فلا تزكوا أنفسكم هو أعلم بمن اتقى। ऐं आसमाननि ऐं ज़मीन जी हर शइ जो मालिक अल्लाह ई आहे त जीअं उहो बुराई करण वारनि खे संदन अमल जो बदिलो ॾिए ऐं उन्हनि माण्हुनि खे बि सुहिणो अजूरो ॾिए जिन सुहिणी हालत अख़्तियार कई आहे। जेकी वॾनि वॾनि गुनाहनि ऐं पधरनि बेहयाई वारनि कमनि खां पासो कनि था, बाक़ी के हल्का कुसूर खाउन थी वञनि त ॿी ॻाल्हि आहे। बेशक तुंहिंजे रब जी बख़्शिश जो दामन निहायत कुशादो आहे। हू त तव्हांखे तॾहिं खां खूब ॼाणे थो जॾहिं हुन ज़मीन मंझां तव्हांखे पैदा कयो हो ऐं वरी जॾहिं तव्हां पंहिंजे माउनि जे पेट में ॿार जी सूरत में हुयो। तंहिं करे पंहिंजे नफ़्सनि जे पाक हुअण जी हाम न हणो। हू इहे बहितर ॼाणे थो त सचमुच परहेज़गार केरु आहे। أفرأيت الذي تولى وأعطى قليلا وأكدى। पोइ नबी छा उन शख़्स खे ॾिठो अथई जेको अल्लाह जे रस्ते खां फिरी वियो ऐं थोरो ॾेई रुकिजी वियो। أعنده علم الغيب فهو يرى أم لم ينبأ بما في صحف موسى وإبراهيم الذي وفى। छा वटि को ग़ैब जो इल्म आहे जो हक़ीक़त खे पियो थो ॾिसे
छा वटिस उहे ख़बरूं न पहुतियूं आहिनि जेकी मूसा जे सहीफ़नि ऐं उन्हीअ इब्राहिम जे सहीफ़नि में बयान थियूं आहिनि जंहिं वफ़ादारीअ जो हक़ अदा करे छॾियो ألا تزر وازرة وزر أخرى त को बि भार खणण वारो कंहिं ॿिए जो भार न खणंदो وأن ليس للإنسان إلا ما سعى ऐं इहो बि त इंसान लाइ त इहो ई आहे जंहिंजी हुन कोशिश कई आहे وأن سعيه سوف يرى ثم يجزاه الجزاء الأوفى ऐं ही त संदसि कोशिश सो त तई ॾिठी वेंदी पोइ हुनखे हुनजो पूरो पूरो अजूरो ॾिनो वेंदो وأن إلى ربك المنتهى ऐं हीअ ॻाल्हि पिणु त नेठि पहुचणो तुंहिंजे रब वटि ई आहे وأنه هو أضحك وأبكى वरी हीअ ॻाल्हि बि त उहो ई खिलाए थो ऐं उहो ई रुआरे थो وأنه هو أمات وأحيا ऐं ही त उहो ई मारे थो ऐं उन ई हयाती अता कई وأنه خلق الزوجين الذكر والأنثى من نطفة إذا تمنى ऐं उन्हीअ नरमाद जा जोड़ा पैदा कया हिकिड़े टेपे मां जॾहिं उहो ॻाड़ियो वञे थो وأن عليه النشأة الأخرى ऐं वरी ॿीहर जियारुण बि उन ते ज़िम्मो आहे وأنه هو أغنى وأقنى ऐं इहो बि त उन ई आसूदो कयो ऐं उहो ई थो मालदार बणाए وأنه هو رب الشعرى ऐं ही बि त उहो ई शेरा तारे जो रब आहे وأنه أهلك عادا الأولى وثمود فما أبقى ऐं इहो त उन ई आद वारी अवाइली क़ौम खे नास कयो ऐं वरी समूद मां त कुझु न रहायई وقوم نوح من قبل إنهم كانوا هم أظلم وأطغى ऐं इन्हनि खां अॻे नूह जी क़ौम खे तबाह कयो हुआई छो त उहे हुआई ॾाढा ज़ालिम ऐं हद खां निकितल माण्हू والمؤتفكة أهوى فغشاها ما غشا ऐं ऊंधियूं कयल बस्तियूं बि खणी उछलायूं हुआई पोइ मथियुनि छायई उहो कुझु जेको छायई فبأي آلاء ربك تتمارى पोइ ऐं इंसान तूं पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि में शक कंदे هذا نذير من النذر الأولى أزفت الآزفة ليس لها من دون الله كاشفة इहो त हिकिड़ो चिताव आहे अॻु आयल चिताउनि मंझां अचण वारी घड़ी अची सणाई थी आहे अल्लाह खां सवाइ ॿियो को बि उनखे हटाइण वारो कोन्हे أفمن هذا الحديث تعجبون छा पोइ उन्हनि ॻाल्हियुनि ते तव्हां अजब करियो था وتضحكون ولا تبكون खिलो था ऐं रो नथा وأنتم سامدون ऐं ॻाए वॼाए उन्हनि खे टालण जी करियो था आयत सजदा فاسجدوا لله واعبدوا झुकी पओ अल्लाह जे आॾो ऐं बंदगी करियो